वीचारा जीअंदा पंहिंजे पेट जे लाइ, ऐं जो कुझु मिले थो उहो पाण खणनि था। उन खां सवाइ उनजो गुज़र सफ़र न आहे। ऐं जेसि ताईं अदीबनि जे रोज़ी जेका साह न खाए। त अली बाबा दीन धर्म खां बिल्कुलु जेका आहे हिकिड़ो अलॻि ऐं निरालो माण्हू हूंदो हुयो। हू सिर्फ़ु ई सिर्फ़ु उहो इंसान दोस्त माण्हू हूंदो हुयो। दरिया में पेट में मच्छूं न आहिनि, एतिरियूं मुंहिंजे पेट में गारियूं आहिनि। ये ले, मैं 1000 पुश्ती मच्छरन हूँ, माछी की बेटी। दरिया के पेट में इतनी मछलियाँ नहीं है जितनी मेरे पेट में गालियाँ हैं। सखर वाली पुल से शुरू हो जाऊंगी। हाँ, 8 अगस्त सिंध जे महान कहाणीकार ऐं सिंधु दरिया जे आशिक़ अली बाबा जे विछोड़े जो ॾींहुं आहे। सिंध जे मस्त अलस्त ऐं यगान कहाणीकार अली बाबा 8 अगस्त 2016 ते सिंध खां मोकलाणी करे वञी अबदी आरामी थियो। जेतोणीकि अॼु संदसि 9वीं वरसी आहे, पर सिंध अॼु बि अली बाबा खे पंहिंजे जीअ में जायूं ॾेई सारे ऐं यादि करे थी। अली बाबा जेतोणीकि नंढपिण खां ई लिखण जो दग वठी इल्म अदब में पंहिंजी जाइ वालारी, पर संदसि लिखियल कहाणियूं अॻिते हली एॾो त मशहूरु थियूं जो हर माण्हूअ खे अली बाबा जी कहाणी ॼण त पंहिंजी कहाणी थिए लॻी। त अली बाबा माना हू जेका आहे सो को बि दीन धर्म खां बिल्कुलु जेका आहे हिकिड़ो अलॻि ऐं निरालो माण्हू हूंदो हुयो। हू सिर्फ़ु ई सिर्फ़ु उहो इंसान दोस्त माण्हू हूंदो हुयो। ऐं हुन जा किरदार जेके हुया इहे बागड़ी, कूली, बालेशाही ऐं जेके आहिनि सो इहे सामी, इहे ई हुन जा किरदार हुआ। उन्हनि में ई हू रहण खे पसंदि कंदो हुयो। ऐं हू बिल्कुलु जेका आहे तव्हां हुनखे ॾिसंदो त हिकिड़ो शाह लतीफ़ जो ओड़ो हूंदो हुयो। जितां जितां जिन जिन गसनि तां शाह लतीफ़ गुज़रियो, उन ई गसनि तां अली बाबा पोइ असांखे वेंदे नज़र अचे। उहे ई साॻा किरदार जेके आहिनि सो अली बाबा जा किरदार आहिनि। अली बाबा बिल्कुलु उन रंग ढंग में उथे पियो, वेहे पियो, ॻाल्हाए पियो। हू को ड्राइंग रूम जो माण्हू न हो जीअं असां वटि ॿिया जेके कहाणीकार ड्राइंग रूम में वेही ऐं जेका आहे सो मज़लूम इंसाननि जूं कहाणियूं लिखंदा आहिनि। न हू चारई पहर जेका आहे सो हुननि सां गॾु हूंदो हुयो। वॾी ॻाल्हि इहा त असांजे ॻोठ में जेका हिते पंज कोटड़ीअ में परियां हिते बालीशाहनि जो ॻोठ हूंदो, हू जहिड़ो कर त बालीशाहनि जो सरदार हूंदो हो। ही उहो ई अली बाबा आहे जेको सिंधु दरिया जे इश्क में एतिरो त मगन हूंदो हो, संदसि लाइ कोटड़ीअ खां हेठि सिंधुअ जो वहंदड़ लम्हो ॾिसी सिंधुअ जी वारीअ खे सोन जा ज़रा चवण ऐं उन्हीअ सिंधुअ जी मस्त छोलियुनि खे ॾिसी असीं माण्हू लाड़ जा दरिया जे पाछाड़ जहिड़ा गीत लिखियो, जंहिंखे जीजी ज़रीना बलोच पंहिंजे मधुर आवाज़ में ॻायो, जेको गीत अॼु बि सिंध जे लाड़ खिते ऐं सिंधु दरिया जे मालिकीअ जो तस्वर बणिजी सिंध वासियुनि जे जीअ में जायूं ठाहियो वेठो आहे। असीं माण्हू लाड़ जा दरिया जे पछाड़ जा उतरेड़ो थो लगे। अली बाबा जेतोणीकि को शाइर न हो, पर संदसि हिन शाइरीअ जेकी पज़ीराई हासिल कई, इहा सिंध जी हिकु तारीख़ बणिजी वई आहे। ही लेखारी जेको सो बेडरूम जो लेखारी न हो, उतां जो लेखारी न हो, पर ही आम माण्हुनि जी ॿोली लिखंदो, आम माण्हुनि में हूंदो, आम माण्हुनि जूं कहाणियूं लिखंदो। ईअं जेके कहाणियूं आहिनि, अली बाबा जी पंहिंजी कहाणी जेका आहे सो बब्बू असांजो कैरेक्टर हो पाड़े जो जेको उन ते लिखियल हुई त हू अचे थो त पोयां बब्बू जेको सो पियो अचे, हू सम्झे थो त पोयां जिन या भूत को तेज़ तेज़ विखियूं खणे थो ऐं घर वञे थो, ऐं घर जी कहाणी अथसि पंहिंजी, त हुनजी जेको घर खे कीअं थो ठड़काए, वरी उहा काठ जो दरवाज़ो कीअं थो खुले ऐं घर वञे थो। त इहे कहाणियूं जेके अली बाबा जूं आहिनि उहे पंहिंजूं अथसि। जीअं कारूंजर जो क़ैदी, त उहा जेको सो कारूंजर ते लिखियल आहे ऐं उनजी ॾिसो हिकिड़ी तारीख़ लिखियल आहे, उहो तारीख़ मां आयो आहे। मुंहिंजो जो दड़ो नावल आहे, त ईअं सम्झो त तव्हां मुंहिंजे दड़े में वेठल आहियो। जॾहिं त अली बाबा पाण चयो त मूं मुंहिंजो दड़ो न ॾिठो तॾहिं ई मूं नावल लिखियो। ऐं ॾिसो त हुनजी जेका मंज़र कशी आहे, हुनजी जेका ॿोली आहे,
उहा उतां जी आहे ऐं उन मास जी आहे, उन्हनि माण्हुनि जी आहे, आम माण्हुनि जी ॿोली आहे। हू पंहिंजा लफ़्ज़ बि खणींदो हो ऐं पंहिंजा लफ़्ज़ पैदा कंदो हो। ही ॿोलीअ जो सो अमीर हो। अली बाबा जे मन में सिंध जे ॾुतड़ियल माण्हुनि जा दर्द हुआ। विछोड़नि जा वॾ ॾिसी अली बाबा धरतीअ धिकाणा जहिड़ी शाहकार कहाणी तोड़े दोंगीअ मंझि दरिया चंडई मानी बालेशाही जहिड़ियूं कई कहाणियूं लिखी सिंध जे माण्हुनि जे दर्दनि जी अकासी करे संदसि कहाणियूं ऐं पाण हमेशह लाइ अमर बणिजी वियो आहे। अली बाबा जंहिंजो असुल नालो त अली मोहम्मद आहे, पर हिन जे मन में ख़बर ई न आहे छा हुओ जो लिखंदे ई लिखंदे अली बाबा बणिजी वियो। अली बाबा 1940 में कोटड़ीअ जे तारीख़ी ॻोठ यूसुफ बलोच में पैदा थियो। संदसि ख़ानदान इल्मी अदबी दुनिया सां सलाड़ियल आहे। उन में अब्दुल करीम बलोच, अदाकार साकी बलोच, ड्रामा डायरेक्टर फारूक रिंद, मेरोज़ रिंद, प्रोड्यूसर हारून रिंद समेत कादर बख़्श मिठूअ खां वेंदे कई ड्रामनि जा सितारा संदसि पोयरनि में अॼु बि शामिल आहिनि। अली बाबा जो बचपन त मोहम्मद यूसुफ ॻोठ में गुज़रियो हुयो। मोहम्मद यूसुफ ॻोठ खे कुदरत हिकु उते हर हिकु माण्हू खे अजीब सलाहियत ॾिनी हुई। हुन में नंढा थोरे वॾा केतिरा उते फ़नकार पैदा थिया, जंहिंमें साकी साहिबु, अब्दुल करीम बलोच साहिबु हुयो, या नौजवान जेका आहे फारूक रिंद, पर अली बाबा हारून रिंद साहिबु, अली बाबा उन्हनि मंझंदि सभिनी खां निरालो हो। हीउ वॾो मुकमिल आर्टिस्ट हो। हीउ जेको आहे सो कैलीग्राफर बि हुयो, हीउ कहाणीकार बि हुयो, हीउ शाइर बि हुयो, ऐं हीउ जेको आहे सो मुसवर बि हुयो। हिन जेके मुसवर ऐं पेंटिंग्स कयूं, हिन जेके मुजस्समा ठाहिया ऐं वरी मंदरनि खे ॾेई आयो, मंदरनि में रखियऊं, डांद वग़ैरह मोंज दड़े जे अली बाबा संजो वाहिद वो कहाणीकार हो जे कहाणियूं लिखण खां अॻु, जंहिंमें बाले शाही कहाणी, हू शिकारियुनि जी झोपड़ीअ में वञी हक़ीक़ी ज़िंदगी शिकारियुनि जी ॾिसी हुन ते कहाणी लिखी। एतिरो जो चंड ऐं मानीअ जहिड़ी कहाणी बि हिन पंहिंजे ॾुखनि दर्दनि खे पसे ऐं पोइ लिखी हुई। इन पाए बालेशाही असांजे हिते पाड़े में कोटड़ीअ में ई उन्हनि जो ॻोठ हो। उन्हनि सां उन्हनि जो चङो मुड़ुस हो। उन्हनि ॾे वेंदो, उन्हनि जूं कचहरियूं कंदो, उन्हनि सां उन्हनि जी ज़िंदगीअ खे कीअं ॾिठो। हू हिकिड़ो एॾो माण्हू, वॾो माण्हू हो जंहिं उन्हनि जी हर चुरपुर ते ॾिठो। जीअं ॾिसो दूंगे मंझि दरिया जेको उनजी ॿोली आहे, त हू चए थो एतिरियूं दरिया में पेट में मच्छूं न आहिनि, एतिरियूं मुंहिंजे पेट में गारियूं आहिनि। ये ले, मैं 1000 पुश्ती मच्छरन हूँ, माछी की बेटी। दरिया के पेट में इतनी मछलियाँ नहीं है जितनी मेरे पेट में गालियाँ हैं। सखर वाली पुल से शुरू हो जाऊंगी। हाँ, अली बाबा उहो लिखारी हो जेको मास जो लिखारी हो, जेको उतां धरतीअ जो लिखारी हो, उन्हनि माण्हुनि जो लिखारी हो। जीअं रेलवे आई जा छोरा, उन में मंज़र कशी, रेल ते वञे थो, वरी केबिन ते चढ़े थो, त उतां जीअं हू रेलवे जो मुलाज़िम रहियो त उनखे मंज़रनि जी ख़बर, दरिया जे पुल ॾिसे थो, वणनि जे घाट छांवनि मां, बेदमुश्कनि मां जेको सो हू ॾिसे थो। सिंध अॼु बि सिंधु दरिया जे आशिक़ ऐं महान कहाणीकार अली बाबा खे यादि करे थी। भले सिंध सरकार जो सकाफ़ती खातो हिन खे विसारे का तक़रीब न रखाए, पर हू अहिड़े फ़र्सुदा मंजता खां तमामु वॾो कहाणीकार आहे जेको असांजो आईंदा बि संदसि कहाणियुनि मां लाभ हासिल कंदो रहंदो। कैमरा टीम सां गॾु धणी बख़्श बारी जो सिंध अफेयर डिजिटल कोटड़ी। वीचारा जीअंदा पंहिंजे पेट जे लाइ, ऐं जो कुझु मिले थो उहो पाण खणनि था। उन खां सवाइ उनजो गुज़र सफ़र न आहे। ऐं जेसि ताईं अदीबनि जे रोज़ी जेका साह न खाए। त अली बाबा दीन धर्म खां बिल्कुलु जेका आहे हिकिड़ो अलॻि ऐं निरालो माण्हू हूंदो हुयो। हू सिर्फ़ु ई सिर्फ़ु उहो इंसान दोस्त माण्हू हूंदो हुयो। दरिया में पेट में मच्छूं न आहिनि, एतिरियूं मुंहिंजे पेट में गारियूं आहिनि। ये ले, मैं 1000 पुश्ती मच्छरन हूँ, माछी की बेटी। दरिया के पेट में इतनी मछलियाँ नहीं है जितनी मेरे पेट में गालियाँ हैं। सखर वाली पुल से शुरू हो जाऊंगी। हाँ।